भोजन परात हे, पांच झन महतारी, अउ अब्बड़ दिन में बेटा आहे, अब्बड़ मया हे गा माता मन, बिना लइका ल भोजन कराए माता मन भोजन नइ पाए। हाँ, ये ममतामयी माता हे। एको झन लइका बिना खाए सूत जाही नी, वो 17 घांव गोठियाथे माता। ले न या खा ले कथे, कइसे खाबो या, हमर लइका सूत गे। अई नी, त ते नी खात, कुछ नी खवाए, दार भात ला दे, हम राखे रबो, खटिया खाली। हमर लइका उठही त आधा रात के खवाबो हम। जब तक वो माता वो लइका ल भोजन नी करही, तब तक ओकर आत्मा, हाँ, शांति नी रहा। वो ममतामयी माता हे। हाँ, अपन लइका ल नी खवात हव। अउ कई झन मन भैंस मया के होथे। भैंस मया के लइका सूत जही ते, है नी? सूत गे का, सुतन दे डोकहा ल। कसन मरत रहो, लान, हमन बोजबो न कहिबो। कोनो मरे सरे, हमला खाए से मतलब। उसने ल भैंस मया के कथे, हमर गाँव धार इहाँ नहीं। हाँ, वो हमर धार कहा। ते भैंस ल उद्दे पर्रू जमने भैंस, अउ ढील दे, है नी? अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। हैं? अउ गऊ माता, हाँ, वो छोड़त लागथे कोठा ला। लइका बछड़ा बंधा हे ना, त गऊ माता ल छोड़त लागे, अउ चली दिही, त कतका जुवान वो बरदी ल ढिला के रंभात ले दौड़त आथे, अउ भैंस आथे, तोल खोजे ल लागे। है नी? हाँ, त ममतामयी माता बनो, निष्प्रिय माता नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममतामयी माता बनना हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन भोजन कराए लगे दोनों पुत्र ला। बस माँ कहत, एक कनियाव खा लेन बेटा, अब्बड़ दिन में आए हे गा, है नी? हाँ।